हाय गुड मॉर्निंग सब कोई के। हम अभी दोहा कतार के इंटरनेशनल एयरपोर्ट पर छी। हमाद इंटरनेशनल एयरपोर्ट पर हमर एतऽ से यूएसए के लागी फ्लाइट छै ते होल छलिए लगभग 8-9 घंटा लेते। तो आब तऽ टाइम भऽ गेलै 2 घंटा मात्रे बाकी छै और ई हमर फर्स्ट ब्लॉग छै। तो हम सोचने छलिए ठीक है फर्स्ट ब्लॉग तो अपना भाषा में बनाबऽ पड़ते नहीं तो हम मैथिली में बना रहल छी। और अहाँ देख सकै छी अभी इहे दोहा कतार के इंटरनेशनल एयरपोर्ट बहुते बढ़िया है, बहुते बढ़िया मैनेज है और सब कुछ बहुते बढ़िया मैनेज कैने छै। बैसै वाला रेस्ट रूम सब नहीं, फैमिली रूम सब, टीवी रूम सब तो बहुते बढ़िया है और देखे में भी बहुते बढ़िया छै। देख सकै छियै ई हमर फर्स्ट ब्लॉग हवा नहीं तो होप अहाँ सबके वीडियो लाइक करब। बहुते कोई तो मैथिली नहीं बुझे त्यो बिहार नहीं आ मैथिली फैमिली से बिलोंग करे के कारण से हम मैथिली में बनाबे चाहे छली हमर फर्स्ट ब्लॉग। और ई अहाँ के एयरपोर्ट के भीतर के स्टोर सब छै, कितने सफाई है तो नहीं देख सकै छी। तो हम अहाँ के अभी स्टोर सब देखा रहल छी दोहा कतार के एयरपोर्ट के भीतर के स्टोर सब। ये तो हमरा बुझाइए बूढ़ एम्प्लॉय से ज़्यादा नहीं गर्ल्स एम्प्लॉय सब छै। He's calling. Could use an interval. I'm making vlogs here.